अस्मद्गुरुभ्यो नमः। अस्मत्परमगुरुभ्यो नमः। श्रीमद्विकनसमहागुरवे नमः। श्रीविकनसाचार्या स्तोत्रपाठः। अतः परं प्रवक्ष्यामि आचार्यस्य महात्मनः वैकानसस्य देवर्षे स्तोत्रपाठमिदं परं यः पठेत् शृणुयान्नित्यं वैकानसकुलोद्भवः इह लोके सुखं भुङ्क्त्वा स याति परमां गतिम्। ॐ देवराजदयापात्रं दीभक्त्यादिगुणार्णवं भृग्वादिमुनिभिर्मान्यं वन्दे श्रीविकनो मुनिं। श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। वन्दे विकनसं साक्षाद्ध्यातृमूर्तिं ऋषिं परं भृग्वादिमुनिस्रष्टारं सूत्ररत्नप्रवर्तकं। नारायणः पिता यस्य माता चापि हरिप्रिया भृग्वादिमुनयः पुत्रास्तस्मै विकनसे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रौतस्मार्तादिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विकनसे नमः। श्रुतिस्मृतिनदीपूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्त्युदकं शुद्धं वन्दे श्रीविकनोर्णवम्। नारायणस्य यस्यात्मा विकना इति वर्तते वेदवेदाङ्गतत्त्वज्ञं तं वन्दे विकनो मुनिं। श्रावणे मासि सम्भूतं श्रवणे शुक्लपक्षके पद्मनाभमनोजातं विष्णुपूजाविशारदं कुशासने समासीनम् ऊर्ध्वपुण्ड्रपवित्रकं किरीटहाराभरणकुण्डलाङ्गदभूषितं शिखायज्ञोपवीताभ्यां त्रिदण्डेन विराजितं वरदाभयहस्तं च शङ्खचक्रधरं प्रभुं पद्मं च दक्षिणे हस्ते धारिणं पीतवाससं कमण्डलुघटाभ्यां वै ब्रह्मर्षिगणसेवितं तुलसीपद्ममालाभिस्तपसा च सुशोभितं पारमात्मिकमन्त्रज्ञं विकनो मुनिमाश्रये। शङ्कारीं वरद अभयोद्धृतचतुर्बाहुं रमानन्दनं हस्ताब्जं हरिमानसोद्भवमहं पद्मोद्भवस्याग्रजम् उद्यद्दण्डकमण्डलादिभरितं गर्भस्थचक्राङ्कणं वन्दे श्रीहरिनाजिनं विकनसं योगप्रभावल्लभम्। हेमाश्चादं स्फटिकसदृशं विद्युदुत्पन्नभासं दिव्यानादं कुशपरिलसत्केतनं दण्डपाणिं वेदारावं रुरुमयमहावाहनं दोश्चतुष्कं बिम्बीजन्तं विकनसमहं प्राप्तवन्तं भजामि। वेदान्तवेद्यनिखिलार्थविदां वरिष्ठं चक्राभयाब्जवरदोद्धृतहस्तशङ्कं केयूरहारमणिभिर्विविधैर्विभूषं शान्तं सदा विकनसं मुनिमाश्रयामि। कण्ठावलग्नतुलसीनलिनाक्षमाला कान्त्यावलिप्तपृदुपीनभुजान्तरालं स्वर्णाम्बुजातवदनोल्लस ऊर्ध्वपुण्ड्रं शान्तं सदा विकनसं मुनिमाश्रयामि। नारायणाङ्घ्रिजलजद्वयसक्तचित्तं राजत्किरीटमणिकुण्डलभूषिताङ्गं वाल्मीकिमुख्यमुनिभिर्वृषवन्दनीयं शान्तं सदा विकनसं मुनिमाश्रयामि। श्रीवासुदेवचरणाम्बुजभृङ्गराजं कामादिदोषहरणं परविष्णुरूपं वैकानसाच्युतपदं परमं पवित्रं शान्तं सदा विकनसं मुनिमाश्रयामि। चन्द्रादित्यसुलोचनं मम गुरुं क्षीराब्धिकन्यासुतं
सूत्रानन्तसमन्त्रतन्त्रविदुषामज्ञानविच्छेदनं तं साक्षात् परवासुदेवचरणद्वन्द्वाम्बुजार्चापरं भक्तानन्तगुणप्रदं विकनसं नित्यं प्रपद्ये विभुम् येषामासि आदिवैकानसानां जन्मक्षेत्रं नैमिषारण्यभूमिः देवो येषां देवकी पुण्यराशिः तेषां पादद्वन्द्वपद्मं प्रपद्ये येषामासि आदिवैकानसानां जन्मक्षेत्रं नैमिषारण्यभूमिः देवो येषां देवकी पुण्यराशिः तेषां पादद्वन्द्वपद्मं प्रपद्ये भव्याय मौनिवर्याय परिभूताय वाग्मिने योगप्रभासमेताय श्रीमद्विकनसे नमः लक्ष्मीवल्लभसङ्कल्पवल्लभाय महात्मने श्रीमद्विकनसे भूयान्नित्यश्रीर्नित्यमङ्गलम् जय श्री विकनसा।